जाणवायेच्या पुस्तकांतले वाचप. देखून रायानो ऐका आणि समजून घेया, सगळे पृथ्वीच्या अधिपतीनो शिका. लोकाच्या जम्यांचेर अधिकार चलयतल्यानो आणि आपणा खाल जायती राष्ट्र आसात म्हूण गर्वान भरलेल्यानो ऐका. कित्याक तुमची पदवी तुमका सर्वेस्परान दिल्या आणि तुमचे रायपण महोन्नतान दिला. तोच तुमच्या करण्याची परीक्षा करतलो आणि तुमच्या योजनांची तपासणी करतलो. तुम्ही ताच्या राज्याचे सेवक, पूण तुम्ही प्रामाणिकपणान न्याय निर्णय करूंक ना आणि कायदो पाळूंक ना. देवाचे कुशेप्रमाणे तुम्ही चलोवंक नात. देखून तो औचित्य आणि भिरांकूळ रितीन तुमका शिक्षा लावंक येतलो. कित्याक उंच स्थानार असलेल्यांची कठीण झडती जातली. लान्विकांक दयाळायेन बोगसाने मेळटले, पूण बळवंताची कठीणायेन परीक्षा जातली. कित्याक सक्टांचो धनी कोणाकच भियेना आणि वडपणाची तो पर्वा करिना. कित्याक ल्हानांक तशें व्हडांक ताणेंच केल्यांत आणि सक्टांक एकेच तरेन तो सांबाळटा. पूण पदवेदारांची कठीण झडती जातली. देखून फुडाऱ्यानो, तुम्ही जाणवाय शिकच्याक आणि पाताक करिना जावच्याक हांव आतां उलयता ती उतरां तुमचे खातीर सांगलेले म्हूण वळखून घेया. कित्याक पवित्र वस्तू पवित्रपणे सांबाळतात तांकां देव पवित्र करतलो आणि तो शिकलेल्यांक तांतू आसरो मेळटलो. देखून म्हज्या उतरांक आशेवन रावा, तांचो अत्रेक करा आणि तुमकां शिक्षण मेळटलें. देवाचे उतार हे. सा लुका प्रमाणे जेजू क्रिस्ताची शुभवार्ता. आता जेजू जेरुसलेमाक वचूंक म्हूण सामारिया आनी गलिलेया प्रांताच्या गडी लागशिल्ल्यान समकतलो. तो एक हळ्ळेंत रिगताना 10 जण कोटकार ताका मुखार मेळ्ळे. पयस रावन व्हडल्या ताळ्यान भोब मारून ते म्हणाले, जेजू मेस्त्री, आमची काकूळट कर. तांकां पळोवन जेजून म्हळें, वचा आनी तुमकांच याजकांक दाखया. वेता वेता ते नितळ जाले. तांचे मदलो एकलो आपूण नितळ जालो तें पळोवन व्हडल्या ताळ्यान देवाक वर्णीत फाटी आयलो आनी जेजूच्या पांयां मुळांत सरपडून ताचो उपकार भावडूंक लागलो. तो एक सामारियागार. जेजून ताका सवाल केलें, 10 जण नितळ जाल्ले न्हय, हेर 9 जण खंय आसात? ह्या परगाव्या शिवाय फाटी येवन देवाक वर्णितलो हेर कोणूच ना जालो काय? उपरांत जेजून ताका म्हळें, उठ आनी तुजी वाट धरून चल. तुज्या भावार्थान तुका बरो केलो. देवाचे उतार हे.